बोल गुरु नानक देव की जय। साईं लैणा राम साहिब की जय। साईं लाला राज साहिब की जय। पूज्य माता साहिब की जय। पूज्य अम्मा साहिब की जय। परम पूज्य दादी साहिब की जय। सर्व संतन महात्मा की जय। गुरु एडी प्यारी साध संगत सबनी खे ओम शांति। मां बलिहार वन्या लखवार प्रभु सदवार तो सम कुर्बान वन्या हरिवार तो सम कुर्बान वन्या। मां बलिहार वन्या लखवार प्रभु सदवार तो सम कुर्बान वन्या हरिवार तो सम कुर्बान वन्या। हृदय याद पवे मुखे नालो तुझो। हृदय याद पवे मुखे नालो तुझो। मत मुअल मिटिय माझी हरिसिया। मत मुअल मिटिय माझी हरिसिया। मां बलिहार वन्या लखवार प्रभु सदवार तो सम कुर्बान वन्या हरिवार तो सम कुर्बान वन्या। गुण त्रिजामा वेठिया गुण त्रिजामा वेठिया मेरे बानिया से करे बाज मिठा। मेरे बोलिया से करे बाज मिठा। मां बलिहार वन्या लखवार प्रभु सदवार तो सम कुर्बान वन्या हरिवार तो सम कुर्बान वन्या। पापी मन में जो भूली जो प्यारो। पापी मन में जो भूली जो प्यारो। मुखे अज्ञान अंधेर न पार करो। मुखे अज्ञान अंधेर न पार करो। मां बलिहार वन्या लखवार प्रभु सदवार तो सम कुर्बान वन्या हरिवार तो सम कुर्बान वन्या। मुखे तुझी हारे ओट लाला राज मुखे तुझी हारे। मत चरण कमल सो ध्यान धरा। मत चरण कमल सो ध्यान धरा। मां बलिहार वन्या लखवार प्रभु सदवार तो सम कुर्बान वन्या हरिवार तो सम कुर्बान वन्या। विराजते गुर मैया सानी मिठरा गुरुदेव मैया सानी। मुखे दर्शन जो समाहार कया। मुखे दर्शन जो समाहार कया। मां बलिहार वन्या लखवार प्रभु सदवार तो सम कुर्बान वन्या हरिवार तो सम कुर्बान वन्या। बोल सतगुरुदेव भगवान की जय। साईं लाला राज साहिब की। पूज्य माता साहिब की जय। हर एक जी अहमियत समझ। हर एक जी इज्जत कर। नंढे खां नंढे माण्हूअ जी बि इज्जत बेइज्जती न कर।
नंढे खां नंढे माण्हूअ जी बेइज़ती न कर। जेकॾहिं तुंहिंजी दृष्टि साफ़ आहे त उन्हीअ खां बि कुझु सिखी थो सघिजे। सची ॻाल्हि आहे नी, भले नंढो माण्हू हुजे उनजी बि चए थो बेइज़ती न कर। हर हिक माण्हूअ जी इज़त कर, नंढो हुजे चाहे वॾो हुजे। नंढनि मां बि सिखणु चए थो मिले थो। असांजो अंदरि साफ़ हुजे, असांजो मन साफ़ हुजे, दृष्टि असांजी साफ़ हुजे त नंढे माण्हूअ मां बि असां सिखी था सघूं। ज़रूरी कोन्हे उहो असांखां नंढो आहे त हुनखे कुझु न ईंदो, हुनखे बि सभु ईंदो, पर असां हुनखे ॻाल्हाइण जो वारो ॾियूं। असां आहे न नंढनि जी ॻाल्हि कटे वेंदा आहियूं, छॾ तोखे ख़बर कोन पवंदी। निंदक खणी केतिरा बि कर्म धर्म करे पर उहो अपवित्र जो अपवित्र ई रहंदो, छाकाणि त हिन ॿियनि जी निंदा करे उन्हनि जी महल सां पंहिंजो मन भरे छॾियो आहे। सची ॻाल्हि आहे नी, जंहिंजी निंदा कंदासीं त उहो त माण्हू साफ़ थी वेंदो आहे, उन जा पाप लही असांजे सिर ते चढ़ंदा आहिनि। त चए थो ॿिया केॾा बि पोइ कर्म धर्म करे तॾहिं हू तरी न सघंदो। हिन में ईंदो अथव पापीअ जो तरण मुश्किल आहे पर निंदक जो नामुमकिन आहे। पापी वरी बि तरी वेंदो पर निंदक न तरी सघंदो। एॾो बोझो खणी कीअं तरी सघंदो। सत नालो आहे सचे प्रेम जो। जेकॾहिं मन में अञा कंहिं लाइ बि नफ़रत अथई त सम्झ अञा सत्य जे प्राप्ति कान कई अथई। तंहिं करे नफ़रत जी नज़र खे दूर करे सत्य ते पुख़्ताईअ सां अटल रहो। खणी हिन में केतिरी बि क़ुर्बानी ॾियणी पवई, ज़िंदगीअ जी अनमोल घड़ियुनि जो इहो ई लाभ आहे। सच लाइ केॾी बि क़ुर्बानी ॾियणी पए पर तॾहिं बि सच ते बीहजे। सच में एॾी ताक़त आहे। सत्य चए तो नालो ई आहे सत। सत नालो आहे सचे प्रेम जो। सचो प्रेम हुजे त पोइ उनखे ॾकण जो कोई ज़रूरी कोन्हे। सचो माण्हू डिॼंदो आहे कंहिंखां, जेका बि ॻाल्हि हूंदसि निश्चिंत चई ॾींदो। हा, निर्भय थी वेंदो आहे सचो माण्हू। जो हू सम्झे थो मां सच ते बीठल आहियां। जिते स्वार्थ ऐं ख्वाहिश हूंदी उते प्रेम न रहंदो। स्वार्थ ऐं ख्वाहिश, स्वार्थ माना रुगो खाली पंहिंजो भलो चाहियूं ऐं ख्वाहिश माना इच्छाऊं, त उते प्रेम न हूंदो। पंहिंजो पाण में ई पोइ पूरा लॻा पिया हूंदासीं न। भगतीअ रूपी गुलनि जी खुशबू उन ई हृदय मां ईंदी आहे जंहिं हृदय में प्रभुअ जे प्रेम जो गुल खिलंदो आहे। सची ॻाल्हि आहे नी, जंहिं हृदय में भगतीअ रूपी गुल खिलियल हूंदो त उन मां खुशबू ईंदी न। असां हाणे ॿिया सभु कम करे छॾिया आहिनि, ईअं सम्झूं हाणे हे ई कमु करिणो आहे, बाक़ी बसि ॿिया सभु करे छॾिया आहिनि। भले उहे बि ज़रूरी आहिनि। असां दुनिया में रहूं था, गृहस्थी आहियूं, सभु असांजे लाइ ज़रूरी आहे, पर सभु कयूं पिया था, सहजे ई थिए पियो थो सभु। कोई बि कमु छॾियो कोन्हे असां। खाइण पीअण चोड़ण माणण ॿार ॼणण वरी पालण उन्हनि खे पढ़ाइण करण सभु थी वियो आहे। हाणे बाक़ी हे कमु रहियो आहे जेको मुख्य आहे, उहो कयूं असां त पोइ सभु कुझु पातोसीं। हर हिकु इंसान लाभदायक ऐं ज़रूरी कम खे अवल कंदो आहे। नुक़सान कंहिंखे बि पसंदि न आहे। पोइ मानुष्य शरीर पाए जेकॾहिं भगतीअ रूपी लाभदायक ऐं ज़रूरी कम ॾांहुं ध्यानु न ॾिनई त बेसमझी चयो वेंदे। सची ॻाल्हि आहे न, लाभदायक ऐं ज़रूरी कमु जेको हूंदो आहे ओॾे पहिरियों ध्यानु ॾींदा आहियूं न, जल्दी कंदासीं जंहिंमां लाभ मिले। ऐं जेको ज़रूरी कमु आहे
त चए थो मानुष जनम पाए बि जेको तो ज़रूरी कमु तोखे करिणो अथई उहो न कयई त पोइ बेसम्झ चइबे न। सम्झ जो उपयोग नथा कयूं माना बेसम्झ आहियूं। कोन ॿुधाईंदी आहियां त हिकु संत सत्संग कंहिं शहर में करण वियो, इहो नसीर फ़कीर जो पोटो कोन्हे, त ईअं ॿुधाईंदा आहिनि। पोइ संत चवंदा कोन्हनि सम्झो थियूं, त हिकु माई चएसि पई हा बाबा सम्झूं था, त चईसि छा थी सम्झे, सम्झंदी हुजे त करे न त चओ नथी सम्झां। पाण बि त ईअं कंदा आहियूं न, संत सत्संग कंदा आहिनि पोइ हा ईअं कोन कंदा आहियूं, पुछंदा आहिनि सम्झो थियूं त चवंदा आहिनि हा सम्झूं था। त जेको सम्झे उहो करे, नथा कयूं त माना सम्झ नथा सम्झूं, ॿियो छा, सम्झ जो उपयोग नथा कयूं असां। बाक़ी ख़बर त सभु पए थी, छो नथी पए, सभु ख़बर पए थी। संतनि बि त ईअं कयो आहे न, उहे बि त असां जहिड़ा आहिनि मानुष, ॿ हथ ॿ पेर ॿ अखियूं ॿ कन नक अथनि, उन्हनि खे को 4 हथ कोन्हनि, उन्हनि खे को मथे ते सिंग कान्हनि, हू ॼमंदे ॼाम कोन हुआ, उन्हनि बि महिनत करे पातो आहे, महिनत कई अथनि। घर ॿार सभु हलायो अथनि, जेके बि संत पाण ॾिठा आहिनि सभु कयो अथनि न। माता जन ब्रह्म ज्ञानी सहजे जागे सहजे सोए, अन दिन नाम ध्याए। सची ॻाल्हि आहे नी, सहजे जागे सहजे सोए अन दिन नाम ध्याए। पोइ नाला उन्हनि संतनि जा आहिनि। जनमनि खां विछड़ियल सुरतीअ खे मालिक सां मिलाइण ई मनुष्य जनम जो सभिनी खां ज़रूरी कमु आहे। ज़रूरी कमु इहो आहे, जनमनि खां विछड़ियल सुरती जेका हुजे उनखे मालिक सां मिलाइण मानुष्य जनम जो ज़रूरी कमु आहे। असां हिते आया ई इन कम लाइ आहियूं, न त असां में ऐं पशुनि में कहिड़ो फेर। खाइनि पीअनि उहे बि था, ॿार बच्चा उहे बि ॼणनि था, उहे बि पालनि था, किथां बि खणी ऐं ॿारनि खे पहिरियों ॾियनि था नी, पखियुनि खे ॾिसंदा आहियूं नी चांच में ईअं दाणो दाणो खणी बि पंहिंजनि ॿारनि खे ॾींदा आहिनि, पहिरियों पाण न खाईंदा, छोजो सम्झनि था इहो फर्ज़ु आहे, भई ॿार ॼणिया आहिनि त असांखे पालणा आहिनि, त असां इहो कमु कयोसीं त कहिड़ी वॾी ॻाल्हि कईसीं। माता जन चवंदा हिते ख़ाली ॿार ॼणण कोन आयूं आहियो, खाइण पीअण ख़ाली कोन आयूं आहियो, जेको करण आयूं आहियो उन ॾे ध्यानु ॾियो, न त पोइ जहिड़ा पशु त अहिड़ा तव्हां। बाक़ी असां हे बंगला ऐं गाॾियूं वठूं था त असां इहे मौज शौक़ लाइ था कयूं, उन पशुनि पखियुनि खे त उन्हनि जो ज़रूरी कोन्हे बंगलनि जो ऐं गाॾियुनि जो, उहे किथे बि वेही राति गुज़ारे था अचनि। जेसिताईं इन कम ॾांहुं ध्यानु न ॾिनो वियो या हिन तरफ़ वधण में लापरवाही कयई त सम्झो हिन सोनेरी मौके रूपी हीरे खे कोॾिन बदिरां विञाए छॾियो। सची ॻाल्हि आहे न, इन कम ॾे ध्यानु न ॾिनोसीं त अहिड़ो सोनेरी हीरे जहिड़ो मौक़ो असां कोॾिन बदिले विञाए छॾियोसीं। इन लाइ उद्यम ई न कयूं, कोशिश ई न कयूं त ईअं पाण ई त भॻवानु थोरी ईंदो, हलणो त असांखे आहे न। हू त चए, भॻवानु त चए थो न तव्हां सॾु करे त ॾिसो न मां जवाबु न ॾियांव त चइजो, तव्हां दर खड़काए त ॾिसो मां न खोलियांव त चइजो। उहे कम त असांखे करणा आहिनि न। माता जन फिर अख पाइण चाही त दरवेशनि जा दर खड़कायो।
मालिक दर्वेशनि सां मां त तो मिलाइनि सभु- जेकी चाहिनि हा संत साहिब जी दिलड़ी आहिनि मोलनि खे त जियारनि जेकी जेकी चाहिनि चाहिनि दरवेश ई मिलाए सघंदा न प्रभुअ सां ॿियो केरु मिलाए सघंदो मनुष्य जीवन सुख शांति आनंद जो भंडार आहे पर सुख शांति आनंद जो भंडार तॾहिं बणंदो जॾहिं जीव सतचित आनंद सतगुरनि जे पवित्र वचननि ते अमल कंदो ऐं नाम सिमरन सां सुरतीअ जी तार जोड़ींदो। इहो पंहिंजे हथ में आहे न करण सभु आनंद त आहे पर उहो आनंद असांखे वठण नथो अचे नाम जपे उन सां सुरती जोड़ियूं उन जे वचननि ते हलूं सतचित आनंद स्वरूप आहे ई सतगुरु उहे ई ॾेई सघंदा आनंद असांखे ॿियनि वटि आनंद आहे कोन जो असांखे ॾींदा जंहिं वटि हूंदो उहे ॾींदा न हिकु संत वटि हिकु जगियासू वञे थो चएसि थो मां सत्संग त रोज़ ॿुधंदो आहियां पर मुंहिंजे मन खे शांती कोन्हे मूंखे उन जो उपाउ ॿुधायो त संत चयईंसि हा संत छा कयो हुनखे ॿाहिरि उस में बीहारे छॾियईं चयईंसि हिते बीह रहो ऐं पाण अंदरि थधीअ छांव में वेही रहियो ऊन्हारे जो टाइम हुजे कलाक 2 3 4 वीचारो उस में बीह रहे हिनखे सॾु ई न करे संत चई हाणे चए थो मन जी शांतीअ जो उपाउ थो ॿुधायं त अॼो कोॾी बीहां थो भला ॾींहुं गुज़री वियो राति थी त संत पाण रोटी खाधी हुनखे बुख ते वियारी जले छॾियईं हिनखे रोटी न ॾिजो पाण हुनजे साम्हूं खाए पियो हू ॾिसे पियो ऐं संत जे अॻियां कुझु न पियो ॿियो ॾींहुं थियो त चईंसि बाबा तव्हांजो चयो त मन जी शांती लाइ भई उपाउ थो ॿुधाए त संत चईंसि अञा तूं न सम्झे छा चईंसि न मां त कोन सम्झियमि चईंसि मां जो तोखे पहिरें ॾींहुं उस में बीहारियो सॼो ॾींहुं मां अंदरि छांव में वेठो हुअसि पंखे हेठां थधीअ छांव में थधो पाणी पियो पीआं तोखे उस में बीहारे छॾियो त इहो सेखारण लाइ इहो सम्झाइण लाइ त मां छांव में वेठो आहियां त तोखे ठंडक कान पहुचंदी उन लाइ तोखे छांव में वेहणो पवंदो त तोखे ठंडक मिलंदई वरी ॿिए ॾींहुं चईंसि मां रोटी खाधी तोखे न ॾिनी तोखे बुख ते विहारियो मैं त इन जो मतिलबु सम्झाइण लाइ त मां रोटी खाईंदुमि नी त तोखे ड्रव न थींदई उन लाइ तोखे खाइणी पवंदी त अगरि तोखे जे मन जी शांती खपे नी त उन लाइ तोखे सुजाग रहणो पवंदो हे जेके अंदर में विकार आहिनि उनखे कढणो पवंदई त तोखे मन जी शांती मिलंदी ऐं नाम सिमरन कंदे त तोखे शांती मिलंदी बाक़ी संतनि जे हथ रखण सां कोई शांती न मिली वेंदी आहे तव्हां चओ कृपा कर त ईअं उहा शांती न मिलंदी आहे उन लाइ तव्हांखे महिनत करणी पवंदी मां इन करे तोखे 2 ॾींहं ईअं बीहारियो हिकिड़े ॾींहुं उस में ॿिए ॾींहुं बुख ते त इन जो मतिलबु ईअं हो त मां भले खावां पर तोखे त कुझु कान मिलंदो न त मां जेको कयां तो उन जो फल तोखे थोरी मिलंदो उन लाइ तोखे ई महिनत करणी आहे पोइ सम्झी थो वञे चए थो बराबरि आहे पंहिंजे लाइ पाण खे ई महिनत करणी आहे मन बि मां जीअं चवंदी आहियां नी पाण ड्राए त छॾियूं था पर वरी ठाहींदासीं बि पाण उहा महिनत करे संतनि खां भले कृपा घुरऊं
पर उहा महिनत असांखे करणी आहे। जॾहिं श्री रामचंद्र लंका पे वञे त पुल था ठाहिनि न बांदर, त पुल ठही जॾहिं तयार थी वियो त बांदर था सोचनि त हाणे पुल त ईअं भई सनड़ी ठही आहे, हिन ते जो हेॾी सेना हलंदी, उन में बि हनुमान जहिड़ो हनुमान, त हीअ त हेठि हली वेंदी, पुल पत्थर त हेठि ॿुॾी वेंदा, कीअं हलंदासीं। आया श्री रामचंद्र वटि, चईसि भॻवान इहे पुल त असां ठाही आहे, पर हीअ सनड़ी सफ़ा पुल, असांखे लॻे थो हिन तां सभु पाण पसार न थी सघंदासीं, कीअं हलंदासीं हेॾा माण्हू। त श्री रामचंद्र चईंसि तव्हां चिंता न कयो, पहिरियों मां तो हलां, तव्हां मुंहिंजे पुठियां अचिजो। श्री राम जीअं हुन पुल ते ईअं पेर रखियो न, त जेके अंदर जेके जलचर जीव हुआ नी सभु मथे चढ़ी आया, सभु ईअं हुन पुल जे हेठां ईअं सपोर्ट ॾेई ऐं बीठा, पुल मजबूत थी वई। राम हलंदो वञे पुठियां सॼी सेना, हुन पार पहुता। त हू जामवंत तो चएसि त भॻवान जॾहिं करणो बि सभु तोखे हो, कयई बि तुंहिंजे हथां ई थियणो हो, त असां बांदरनि खे हेॾी महिनत तो छो कराई, केॾा त असां पत्थर ढोया आहिनि। त तंहिंखां पहिरें खां ई कृपा करे छॾियां। त श्री राम चएसि थो त न, मुंहिंजी कृपा पोइ थियव, पहिरियों तव्हां जॾहिं उधम कयो, तव्हां उधम ई न कयो आहे त मुंहिंजी कृपा ईअं न थिएव। तव्हां जॾहिं उधम करे इहे पुल ठाहियव त पोइ मां मथां कृपा कईमांव, तव्हां उधम ई न कयो आहे त मां छा करे सघां। माना हिते बि ॻाल्हि आई उधम ते, महिनत ते। उधम त ज़रूरी। हा, उधम ज़रूरी आहे। भले करण वारो भॻवान आहे, कंधो उहो, चवंदा न कंधो मथां पर कंहिंजे हथां। पुल भले हिननि खां ठारायईं बांदर खां, पर कयईं त पाण, पर महिनत हुननि कई तॾहिं मथां भॻवान हथ रखियो न। इहा पुल बि कीअं ठही, हुन में ॿ बांदर जेके हुआ न, नल ऐं नील, उन्हनि खे वरदान मिलियल हो त कहिड़ी बि भारी शइ तव्हां पाणीअ में विझंदव न त उहा तरंदी, उहा ॿुॾंदी कोन। सभु पत्थर उन्हनि विधा आहिनि, खणी ॿिया था अचनि पर उछलनि इहे ॿ था। मालिक खां, मालिक जे प्रेम खां सवाइ ॿियो जेकी कुझु घुरबो त उहो सभु दुखनि जो ॿिज हूंदो। इन जे करे ए जीव, घुरणो अथई त मालिक खां फ़क़ति संदसि प्रेम घुर, जंहिंसां मन खे संतोष मिलई ऐं तृष्णा जी बुख मिटजी वञई। सची ॻाल्हि आहे, मालिक खां जे घुरणो अथई त मालिक जो प्रेम घुर, बाक़ी सभु दुखदाई अथई। छो जो न ॿाहिरियुनि शयुनि में, दुनवी चीजुनि में सुख आहे ई कोन, त उन खां जे घुरणो आहे त उन जो प्रेम घुरूं बसि, मालिक खां, मालिक खे ई घुरी छॾियूं बसि, त पोइ सभु पंहिंजो थी वञे। जंहिंमें त्याग करण जी शक्ति कान आहे, उहो प्रेम मार्ग में सफलता प्राप्त न करे सघंदो। त्याग करण जी जंहिंमें शक्ति न आहे, असांखे सभु पाण वटि रखणो, मेलणो। त मेलण वारो त चए थो पोइ हिन भक्ति मार्ग में हली न सघंदो। जहिड़ीअ रीति अग्नीअ में पाणी विझण सां शांत थी वेंदी आहे, अहिड़ीअ रीति मन जे विकारनि रूपी अग्नीअ खे संजम ऐं सत्संग रूपी जल सां शांत करे सघिजे थो। सची ॻाल्हि आहे न, सत्संग में ॾिस एॾी शक्ति आहे, विकारनि रूपी अग्नि शांत थी वञे। जीअं पाणी विझबो आहे अग्नीअ में त अग्नि शांत थी वेंदी आहे न,
सत्संग न छॾियऊं कुझु। मां चवंदी आहियां ॿियो असां कुझु करे न सघंदासीं, ॿियो छा था कयूं? न को नाम था जपे सघूं, न को दान धर्म था करे सघूं, न यज्ञ हवन था कयूं, करे था सघूं कुझु? न कंहिंखे एॾो भई ॾींदासीं, कंहिंजी न्याणियूं परणाईंदासीं, उहे कम बि असां खां न थींदा। त हे सवलो रस्तो आहे सत्संग, बस बिना पैसे। जेस ताईं जीव पंहिंजे हृदय रूपी मंदिर में श्री सतगुरु देव जी सत स्वरूप जो दर्शन न कयो आहे, तेस ताईं हुनजो विश्वास पक्को न ॼमंदो आहे ऐं थोरी बि रुकावट अचण ते भिटकजी वेंदो आहे। जेकॾहिं सत स्वरूप जे दर्शन करण जी इच्छा अथई त महापुरुषनि जे ॿुधायल नेमनि जी मज़बूतीअ सां पालना करण सां ई मक़सद जी प्राप्ति थींदई। सतगुरनि जेको असांखे ॾसी हुजे शेवा, जेका ड्यूटी असांजे मथां रखी हुजे, उन नेमनि जी पालना मज़बूतीअ सां वरी चए थो कर, ईअं न जीअं तीअं। चयो अथई था कयूं था, आहिनि छा हींअर ॼण संत, पर हू जिते बि आहिनि असांखे ॾिसनि था, हू विया कोन्हनि, हाजरा हजूर आहिनि ऐं असां सां गॾु ई आहिनि। बोलो सतगुर देव भगवान की जय। आहे कल्प बिरच सत्संग, आए कल्प बिरच सत्संग, दीन बनी तू गुरद्वारे, दीन बनी तू गुरद्वारे, जो तारे को भंग मंगे, आए कल्प बिरच सत्संग, आए कल्प बिरच सत्संग, गुरद्वारे मां, दीन बनी तू गुरद्वारे मां, जो तारे को भंग मंग, आए कल्प बिरच सत्संग, आए कल्प बिरच सत्संग, आग में भरन
सत्संग नियत मुराद बिठे अलयती पावन नियत मुराद बिठे अलयती पावन अंदर खानिय तेरे हुआ खान छुपी बावे ना लगई अंतर खानिय तेरे हुआ खान छुपी बावे ना लगई ते चल सतराई अलगई ते चल सतराई जान पड़ा को ढंग ढंग आए कलक बिरच सत्संग आए कलक बिरच सत्संग बनी गुरद्वारे दीन बनी गुरद्वारे जो चाहे तो मंग मंग आए कलक बिरच सत्संग आए कलक बिरच सत्संग साधने पाए जिसे हरो किसी में पाए कानों साधने पाए जिसे हरो किसी में पाए कानों नई संजोग जो है मस्त में तो सही हारो मेरी संजोग जो है मस्त में तो सही हारो सही नाम दे पोया सही नाम दे पोया रंग नाम जो रंग रंग आए कलक बिरच सत्संग आए कलक बिरच सत्संग दीन बनी गुरद्वारे दीन बनी गुरद्वारे जो चाहे तो मंग मंग आए कलक बिरच सत्संग आए कलक बिरच सत्संग लेखा हलो हलो मेले ते हे मेलो साईं छो करे वियो आहे त हे मेलाप कयूं सॼी संगत सां अहिड़ो मेलाप हुजे जो सरे ई न हे मेलाप लाइ मेलो तॾहिं त 4 महीना मल्हायूं था त पको थी न दीदी? मेलो माना मेला हा मेलो माना मेलाप मेलाप लाइ करे विया त चढ़ो संतन जे बेड़े में चढ़ो साधन जे बेड़े में चढ़ो संतन जे बेड़े में चढ़ो साधन जे बेड़े बेड़ी चित्तौड़ में दर आई रे बेड़ी चित्तौड़ में दर आई रे बिछड़ी रघुरामो बिछड़ी भयो नामो बिछड़ी रघुरामो बिछड़ी चढ़ी गया ढोल बजाई रे बाबा चढ़ी गया ढोल मान चंद से माट पंद से मान चंद से माट पंद से साईं दरे कुटिया में साईं दरे कुटिया में झूठो न पाया मराठा छोड़ गाया में झूठो न पाया मराठा छोड़ गाया माँ प्यार करो आसाइया माँ प्यार करो आसाइया दुनिया में न कैसा प्यार करो दुनिया में न कैसा प्यार करो दुनिया मांगू के कुछ न मिलो मुझे साईं मुखे सब राजिनो आए आए मुझे मन में रग रग
जिसे चाहिए वो नाच के दिखाना। आते ही दस